एक आदमी कह दिले ये साढ़ बोकवा तारे के ढाई मरता काहे न को अजमा ले तो साड़ावा कहता जी का एकरा के मारी मारे के पहले ये इतना बसा था जो मूड बनाओ तनी तो भौंक दे बसा ना तो हई का हई जी हमरा खातिर दुका खिसा भाई एगो रहे अगुता गइल अपना बकरी से तो अगुता गइल तो ले गइल साढ़ के लगे कहते जे औरते नहीं खे एक आदमी कहले पागल बड़े रे बकरी के साढ़ के लगे ले जाता रे कहले कि चुप रहो तू ही जानता रे बकरी हमार हो ऐसे ले जाता नहीं ये या तो आज औरिए जाए न तो मोरिए जाए हाँ अगुतागल बनी के मारे आज ऐसा इलाज करा कि या तो और जाई और ना तो मर जाए बजान जे साढ़ चढ़ौलस इंजेक्शन चढ़ौलस दुकेने से लेकिन जीभ का नहीं हेंगा हेंगा करे निर्मला जी ठीक बनी नु ए सतनी अपना दादी के और कलाकार को ऐसा बन कर रख जाए निर्मला जी ये जाना परिवार में जाई ओकर बाप बाप लागे ओकर माई माई लागे ओकर भाई भाई लागे ओकर बहिन बहिन लागे ई मत समझी कि धीरज दबा के दादी के काम हो असमन ई समझी कि हमरा दादी के काम हो अपन दादी समझी कोनो जन्म के खैले रहनी से तब नहीं आइल बनी कोनो जन्म में ए पांडे परिवार में हमार जन्म भइल हुई कबू के 84 लाख जोनी पार कैले के बाद ही जी पहुंचल बानी का जाने कोनो जोनी में हु खानदान में हम जन्म ले हो की तब ने अपने दादी के काम में आइल बनी ना तो रउआ जानत बनी हमर के कजिया में छठियार में 27 में भेटाइले 6 महीना पहले हमरा से संपर्क ना करे कि आदमी के मरला पर रोए के ना जितने आंख से आंसू गिरेला वो आत्मा के पिए के पड़ेला और जितने नाक से पानी गिरी वो आत्मा के पिए के पड़ला परमात्मा वो आत्मा के सतावे लगल कि हो महुई के लोग काहे रुआता पांडे परिवार काहे रुआता हम का ले लेवानी भेजनी तो सोहर भई और बुला लेनी तो कहता राम जी ठीक ना कैले का के कर्ज लेता देव ना क्यों का मकान किराए पर ले तो खाली ना करो क्यों के खेत जोतले बानी तो का तो खाली कर ले इस हम देले बानी अपन धन ले ले बानी लोग रुआता उस पर किसका अधिकार है ऐसे मालिक सतावे लेके हर मानव के 6 गो चीज अपने हाथ में निकले बेके कौन कौन ऐसे राम के बाप राजा दशरथ जी 4 भाई राम रोले नारायण रोले ईश्वर रोले जेकरा मर्जी से पत्ता डोलेला और बाप मर गए 4 भाई में केहू रोक ना पावल रोक दो चाहिए बाप जी के तो भगवान देखोले बड़े कि नहीं हम ईश्वर होकर के अपने पिता को नहीं बचा पाए तो इस दुनिया में कोई अपने पिता को नहीं बचाएगा 4 भाई या 4 भाई में एको भाई घर राजा दशरथ मरे के बेरा कहले कि रानी कौशल्या 6 गो काम के हुए अपने हाथ में मत ली कौन कौन ऐसा 6 बार राम राम कह के मर गए राम राम कही राम कही राम राम कही राम 6 बे राम राम कहले कि 6 गो काम के हुए अपना बस में ना रखी कौन कौन जन्म मरण जस अपजस हानि और लाभ ये विधाता के हाथ में रही वही माता के आत्मा के शांति खाती हमने दोनों कलाकार जीजा जी आइल बड़े इनकर हमार सरल सारी आइल बड़े असल बात बात देखी एगो साढ़ रहे साढ़ और साढ़वा के एगो बोक